أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم शुरू अल्लाह दे नाम नाल निहायत तरस करने वाला बहुत मेहर करने वाला। فإذا قضيتم الصلاة فاذكروا الله قياما وقعودا وعلى جنوبكم فإذا اطمأننتم فأقيموا الصلاة إن الصلاة كانت على المؤمنين كتابا موقوتا। फिर जद अदा कर चुको हो तुसी नमाज तो याद करो अल्लाह नू खलोते ते बैठे ते अपने पासियां परने। फिर जद तुसी आराम विच होवो तां दुरुस्त पढ़ो नमाज। नमाज जरूर है, लाजम, ईमानदारां दे जिम्मे लिखी हुई वक़्त कढ के भी। ولا تهنوا في ابتغاء القوم إن تكونوا تألمون فإنهم يألمون كما تألمون وترجون من الله ما لا يرجون وكان الله عليما حكيما। ते ना सुस्त हो जाओ दुश्मनां दे पिछा करन विच। जे तुहानू तकलीफ है तां उन्हां नू भी तकलीफ है तुहाडे वांगर। ते तुसी उम्मीद रखदे हो अल्लाह तो जिस गल दी ओ नहीं उम्मीद रखदे ते अल्लाह जानदा हिकमत वाला। इन्ना अंज़लना इलैका الكتاب بالحق لتحكم بين الناس بما أراك الله ولا تكن للخائنين خصيما। असां उतारी है तेरे वल किताब नाल सच दे तां तू इंसाफ करी लोकां विच जो समझाए तेनू अल्लाह ते तू न करी धोखेबाजां दी तरफदारी। واستغفر الله إن الله كان غفورا رحيما। ते बख्शिश मांग अल्लाह तो अल्लाह जरूर बख्शनहार मेहरबान है। ولا تجادل عن الذين يختانون أنفسهم إن الله لا يحب من كان خوانا أثيما। ते ना झगड़ो उन्हां दी तरफों जो दगा रखदे ने अपने दिलां विच। अल्लाह नू जरूर नहीं पाउंदा जो होवे धोखेबाज पापी। يستخفون من الناس ولا يستخفون من الله وهو معهم إذ يبيتون ما لا يرضى من القول وكان الله بما يعملون محيطا। लुकांदे ने लोकां तो ते नहीं छुपा सकदे अल्लाह तो ते ओ नाल है उन्हां दे जद राती सलाह करदे ने जो बात पसंद नहीं खुदा नू ते अल्लाह दे काबू विच जो करदे ने। ها أنتم هؤلاء جادلتم عنهم في الحياة الدنيا فمن يجادل الله عنهم يوم القيامة أم من يكون عليهم وكيلا। सुनदे हो तुसी लोग ओ जो झगड़ चुके हो उन्हां वल्लों दुनिया दे जीउंदियां, पर कौन झगड़ेगा अल्लाह नाल उन्हां वल्लों दिन क़यामत दे, या कौन होवेगा उन्हां दा काम बनाने वाला। ومن يعمل سوءا أو يظلم نفسه ثم يستغفر الله يجد الله غفورا رحيما। ते जड़ा करे बुराई या जुल्म करे अपनी जान उत्ते फिर बख्शवाए अल्लाह तो वेख लेगा अल्लाह नू बख्शनहार मेहरबान। ومن يكسب إثما فإنما يكسبه على نفسه
وَكَانَ اللَّهُ عَلِيمًا حَكِيمًا ते जड़ा कमाए पाप सो ओ कमांदा नेरा अपनी जान उते ते अल्लाह जानदा हिकमत वाला है। وَمَن يَكْسِبْ خَطِيئَةً أَوْ إِثْمًا ثُمَّ يَرْمِ بِهِ بَرِيئًا فَقَدِ احْتَمَلَ بُهْتَانًا وَإِثْمًا مُبِينًا ते जिन्ने कीती तकसीर या पाप फिर ना लाई ओ बेगुनाह दे तां उसने चुक्या भार तुमत ते पाप दा खुला। وَلَوْلَا فَضْلُ اللَّهِ عَلَيْكَ وَرَحْمَتُهُ لَهَمَّت طَّائِفَةٌ مِّنْهُمْ أَن يُضِلُّوكَ وَمَا يُضِلُّونَ إِلَّا أَنفُسَهُمْ وَمَا يَضُرُّونَكَ مِن شَيْءٍ وَأَنزَلَ اللَّهُ عَلَيْكَ الْكِتَابَ وَالْحِكْمَةَ وَعَلَّمَكَ مَا لَمْ تَكُنْ تَعْلَمُ وَكَانَ فَضْلُ اللَّهِ عَلَيْكَ عَظِيمًا हबीब जे कदे ना हुंदा फजल अल्लाह दा तेरे उत्ते ते मेहर ओदी तां नीयत बद्धी सी एक टोले ने उन्हां विचों जो भुला देन तैनू ते नहीं भुला सकदे पर अपने आप तो ते नहीं बिगाड़ सकदे तेरा कुछ भी ते उतारे अल्लाह ने तेरे उत्ते कुरान ते हिकमत ते सिखाया तैनू जो तू नहीं से जानदा ते फजल अल्लाह दा तेरे उत्ते बड़ा है। لا خير في كثير من نجواهم إلا من أمر بصدقة أو معروف أو إصلاح بين الناس ومن يفعل ذلك ابتغاء مرضات الله فسوف نؤتيه أجرا عظيما कुछ भलाई नहीं बहुतियां लुगाइयां सलाहां लोकां दियां विच पर जिन्ने हुक्म कीता खैरात दा या नेकी दा या सुलह कराने दा लोकां दे मामलात विच ते जेड़ा करेगा ये काम अल्लाह दा राज़ीनामा चाह के सो अग्गों असीं देंगे उन्हें सवाब बड़ा। وَمَن يُشَاقِقِ الرَّسُولَ مِن بَعْدِ مَا تَبَيَّنَ لَهُ الْهُدَى وَيَتَّبِعْ غَيْرَ سَبِيلِ الْمُؤْمِنِينَ نُوَلِّهِ مَا تَوَلَّى وَنُصْلِهِ جَهَنَّمَ وَسَاءَتْ مَصِيرًا ते जड़ा पुठ करेगा पैगंबर दा पिछे इस दे जो जाहिर हो चुकी ओनू राह दी खबर है ते टुरेगा सारे मुसलमानां दे राह दे सिवा असी ओनू हवाले करांगे उसे राह दे जिधर ओ पहुंचा है ते पावांगे ओनू दोज़ख विच ते कई बुरी जगह है मुड़ जान दी। पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया है जो मुसलमानां दी जमात उत्ते अल्लाह ताला दा हाथ है फिर जड़ा सब तो वखरे टुरिया ओ जा पिया दोज़ख विच सो मालूम होया भई जिस गल उत्ते उम्मत दा इत्तफाक होया अल्लाह दी मर्जी भी ओहो ही है ते जो ना मने सो दोज़खी है। إِنَّ اللَّهَ لَا يَغْفِرُ أَن يُشْرَكَ بِهِ وَيَغْفِرُ مَا دُونَ ذَلِكَ لِمَن يَشَاءُ وَمَن يُشْرِكْ بِاللَّهِ فَقَدْ ضَلَّ ضَلَالًا بَعِيدًا अल्लाह ज़रूर नहीं बख्शदा जो शरीक करे उस नाल किसे नू ते बख्शदा है जो एदे सिवा गुनाह ने जे चाहे ते शरीक कीता है अल्लाह नाल जिसने ओ जरूर भुल गया है राहों भुलना दूर दा। إِن يَدْعُونَ مِن دُونِهِ إِلَّا إِنَاثًا وَإِن يَدْعُونَ إِلَّا شَيْطَانًا مَرِيدًا ओ अल्लाह नू छड्ड के देवियां दी पूजा करदे ने ते इबादत करदे ने सिर्फ शैतान नामुराद दी। لعنه الله
وقال لأتخذن من عبادك نصيبا مفروضا शैतान जिसनू फिटकारिया अल्लाह ने ते उसने आख्या मैं जरूरी फड़ांगा तेरे बंदियां विचों हिस्सा अपना ठहराया होया। صدق الله العظيم وصدق رسوله النبي الكريم